हेलो एंड अस्सलाम वालेकुम। मेरा नाम उस्मान जुनूरैन है और आप देख रहे हैं उस्मान जुनूरैन यूट्यूब ऑफिशियल चैनल। इस चैनल को काइंडली सब्सक्राइब कीजिए, कमेंट कीजिए और शेयर कीजिए। आज हम बात करेंगे एडवेंट ऑफ यूरोपियन इन इंडिया। ये जो यूरोप के लोग हैं वो इंडिया कैसे आए थे, उनका मेन पर्पस क्या था और उनका मेन रूट क्या था। अगर उनकी क्या ऐसी मजबूरी थी कि वो अपनी कंट्री से फिर इधर इंडिया में आ गए, और इंडिया कोई ऐसी फैसिनेटिंग प्लेस है जिसके अंदर हमारे सेंट्रल एशिया से भी लोग आ रहे हैं, यानी मंगोल भी आते थे, उसके बाद टर्क्स भी आए हैं और अब तो यूरोपियन भी आना शुरू हो गए। तो इसके बारे में आज हम डिस्कस करते हैं और इसके बारे में हम बात करते हैं। यूरोप को देखिए, यूरोप को इनसर्कल किया हुआ है बुनियादी तौर पर मेडिटेरेनियन सी ने, और उसके वेस्ट के अंदर, यूरोप के वेस्ट के अंदर कौन सा सी है, वो है जी अटलांटिक ओशन, यानी ओशन है वो वहां पर। अब वहां से लोग जो थे, उस इलाके के जो लोग थे, उनकी टोटल डिपेंडेंसी थी वो अरब के ऊपर, यानी अरबी लोग जो थे, वो जो ताजर पेशा लोग थे, उनके ऊपर डिपेंडेंसी थी। अब जब इस्लाम आया, या इस्लाम आने के बिल्कुल बाद जब यहाँ पर ऑटोमन एम्पायर आ गई, या उससे पहले अब्बासिड एम्पायर थी, अब वो जो अरब के ताजर थे बुनियादी तौर पर उनकी मोनोपोली थी इस इंडिया के अंदर और इवन की ईस्ट एशिया के अंदर। वो सामान ले जाते और वो जाकर शाम के अंदर एक शहर था, आजकल तो खत्म हो चुका है, उस शहर का नाम था बाजरा। वहां आकर वो अपना सामान जो था उसको बेचते, यानी वो एक किस्म की मार्केट प्लेस थी। और वहां से यूरोपियन जो थे वो टर्की और उसके जरिए आते और सामान लेते, और इससे उनको बहुत ज्यादा कास्ट पड़ते। मिसाल के तौर के ऊपर यहां से उन्होंने कोई 1 किलो टमाटर लेना है। अगर 1 किलो टमाटर यहाँ इंडिया के अंदर, तो उसकी कास्ट बहुत ज्यादा कम है, वो तो 10 रुपए किलो बिक रहा था। लेकिन वो जो अरब के ताजर थे उसको कास्ट उनकी पड़ी 10 रुपए, मजीद कास्ट पड़ गई जब वो बाजरा ले गए। अब वहां जाकर उसको 20 रुपए में नहीं बेचते थे, ना कि 30 रुपए में, उसको वो 100 रुपए में बेचते थे। अब इस तरह करके यूरोप को बहुत सी महंगी चीजें बिकती थी। अब इस सारी चीज को खत्म करने के लिए उन्होंने कहा कि भाई हमें सी रूट डिस्कवर करना चाहिए। अब थोड़ा सा हम ये देख लेते हैं कि भाई इस्लाम का यूरोप के ऊपर क्या रोल था, और खास तौर पर उस टाइम के अंदर जो इनकी सबसे बड़ी पावर जो उभर कर आई थी वो थी स्पेन। स्पेन के ऊपर आपको पता है कि भाई वलीद बिन अब्दुल मलिक के दौर के अंदर 711 के अंदर तारिक बिन जियाद ने स्ट्रेट ऑफ जबराल्टर को क्रॉस करके स्पेन के अंदर गए थे, यानी स्पेन को फतह कर लिया था उन्होंने। इस साइड के ऊपर जो है वो अफ्रीका है, जिसको उस टाइम अफ्रीकिया कहा जाता था, और दरमियान में स्ट्रेट ऑफ जबराल्टर है, और स्ट्रेट ऑफ जबराल्टर के बाद जो वो मतलब मोरक्को के अंदर वो चले गए थे, स्पेन के अंदर। सो इस तरह करके उन्होंने स्पेन को फतह कर लिया, जाए स्पेन को कैप्चर कर लिया। सो उस रूट के ऊपर, यानी उस वो जो स्पेन वाला इलाका है, वो जो पूरी टेरिटरी है, वो बुनियादी तौर पर उसको आइबेरियन पेनिनसुला कहा जाता है। उस आइबेरियन पेनिनसुला के ऊपर अब मुसलमानों की हुकूमत है। मुसलमान 711 से लेकर 1492 तक वहां पर हुक्मरान रहे। अब 1492 के अंदर एक थी क्वीन इजाबेला, और एक थे फर्डिनेंड, उसके जो हस्बैंड थे। उन्होंने मुसलमानों को वहां से निकाल दिया, और जो आखिरी मुसलमानों का जो हुक्मरान था, मोहम्मद 11 उसका नाम था, तो उसको निकाल दिया, और 2 जनवरी 1492 के अंदर उसने उसकी शहर की जो चाबियां थी वो उसको किंग को और क्वीन को वापस कर दी। उससे अब यूरोप के अंदर ये जो ताकत का जो बैलेंस था वो अब किसके पास आ गया, यानी एपी सेंटर कौन बन गया था, अब स्पेन बन गया। रिलीजन के अंदर भी वो पावरफुल थे। अब उसके बाद यह कि उन्होंने जब मुख्तलिफ लोगों को ये पैसे दिए या एक्सपेडिशन मुख्तलिफ भेजी, तो उसके जरिए भी उनके पास बहुत ज्यादा इकोनॉमी भी आई। अब क्वीन इजाबेला और फर्डिनेंड साहब ने, कुछ लोग जो यूरोपियन के थे, उनको कहा कि भाई हमें अब इंडिया को डिस्कवर करना चाहिए, हमें सी रूट डिस्कवर करना चाहिए, क्योंकि लैंड के जरिए तो हम जा नहीं सकते, क्योंकि मुसलमान जो हैं उनकी अभी भी मोनोपोली है वहां पर। सो हमें क्या करना चाहिए, हमें एक सी रूट डिस्कवर करना चाहिए। सो सी रूट डिस्कवर करने के लिए जो वो थे अपना वास्को डे गामा साहब, उसको वो किया गया, यानी उसको ये भेजा गया और उसको मुख्तलिफ शिप्स दी गई। तो उस बंदे ने, वास्को डे गामा साहब ने आकर यहाँ इंडिया को, यानी कालीकट को यहाँ पर आकर डिस्कवर किया। वास्को उसका ओरिजिनल नाम था, डी कहते हैं पुर्तगीज लैंग्वेज के अंदर ऑफ को, जिसको हम ऑफ कहते हैं, और गामा वहां पर एक जगह का नाम है, यानी जिसको हम कहते हैं वास्को ऑफ गामा, यानी गामा के
وہ کیا تھے، وہ یعنی واسکو صاحب تھے. انہوں نے انڈیا کو ڈسکور کیا اور اس طرح آ کر، اچھا یہ واسکو گاما صاحب جو تھے یہ پرتگالی تھے. سو پہلی دفعہ جو انڈیا کے اندر یورپین آئے ہیں وہ پرتگالی تھے. وہ جب جہاں پر آئے تو انہوں نے دیکھا یہاں پر تو چیزیں بہت زیادہ سستی ہیں، تو ان کے پاس جتنے بھی پیسے تھے، جتنے بھی سامان وہ لے کر آئے تھے، اس سے انہوں نے دوبارہ اپنے شپ کو لوڈ کر لیا اور وہ اپنی ساری جو وہ تجارتی سامان تھا وہ یورپ میں لے گئے. اب یورپ میں اگر لے گئے تو انہوں نے جا کر وہاں جب بیچا تو وہ 10 روپے کی چیز وہاں پر انہیں جا کر اس کو 20 روپے یا 25 روپے یا 30 روپے میں جا کر بیچی. ان کو 70 روپے اور 80 روپے کا تو وہاں پر پروفٹ ہوا، جو کہ عربی لوگ جو تھے جو 10 روپے کی چیز 100 روپے کی وہاں پر بیچ رہے تھے اس منڈی کے اندر، تو اب ان کو وہ ساری چیزیں جو ہیں وہ تو 20 روپے کی یا 30 روپے کی پڑی. اس سے پورا یورپ جو تھا ان کو یہ ایک لالچ نظر آئی کہ ہمیں بھی انڈیا کو ڈسکور کرنا چاہیے، ہمیں بھی انڈیا جانا چاہیے. سو اس طرح کر کے ملٹیپل جو یورپین کنٹریز تھے اس ٹائم انہوں نے اٹیمپٹ کیا اور انڈیا کو انہوں نے ڈسکور کرنے کی یا انڈیا کو آنے کی کوشش کی تھی. اسی دوران جو انگریز تھے اس ٹائم، انگریز جو ہیں جو اب موجودہ انگلینڈ ہے، تو انگلینڈ کے جو لوگ تھے اس ٹائم جو کنگ ہوا کرتے تھے وہ جو سی پائرٹس ہوتے تھے ان کو اپنا ہیرو سمجھتے تھے، کیونکہ سی پائرٹس کیا کرتے تھے، سمندر کے اندر جاتے، جو بھی ان کو یہ تجارتی یہ مرچنڈائز جو شپس ہوتی ہیں وہ ملتی ان کو کیپچر کر لیتے. اس طرح کر کے انگلینڈ کے لوگ جو تھے وہ اپنا گزارا کر رہے تھے. اب 1600 کے اندر وہاں کی ایک کوئین آئی تھی، اس کا نام تھا کوئین الزبتھ ون. اب کوئین الزبتھ ون صاحبہ جو ہیں ان کو کچھ جو تاجر لوگ تھے انہوں نے کہا کہ ہمیں بھی اجازت دی جائے، جس طرح اسپین کے لوگ گئے ہیں، جس طرح پرتگالی گئے ہیں، تو ہمیں بھی اجازت دی جائے، ہم بھی انڈیا جائیں اور سامان لے کر آئیں، اس سے ہمیں بھی فائدہ ہوگا اور آپ کے کنٹری کو بھی فائدہ ہوگا. سو اس نے 1600 کے اندر ایک کمپنی بنانے کی اجازت دی، اس کو پرمیشن دیا، انیشلی 15 سال کا پرمیشن دیا، اور اس کے ذریعے ایسٹ انڈیا کمپنی جو تھی اس کو اسٹیبلش کیا گیا. اور اس طرح انگریز جو تھے وہ یہاں انڈیا کے اندر آئے. روٹ کیسے لیتے تھے، وہی اٹلانٹک اوشن سے ہوتے ہوئے وہ افریقہ سے چکر لگاتے لگاتے وہ آ جاتے تھے ساؤتھ انڈیا کے اندر، یعنی کالیکٹ. یہاں پر آ کر وہ کیا کرتے، انہوں نے آ کر پہلے جہانگیر جو اس ٹائم یہاں انڈیا کا بادشاہ تھا اس سے پرمیشن لی تو پھر گجرات کے اندر ایک شہر تھا سورت، وہاں پر انہوں نے اپنی گو ڈاؤن وہ کیا، یعنی جس کو گودام کہتے ہیں، وہ اسٹیبلش کیا اور یہاں سے تجارت کرتے اور ادھر انگلینڈ میں لے جاتے. سو اس طرح کر کے ان کا سلسلہ چلتا رہا. اور بعد کے اندر جو انہی کے لوگ تھے، ظاہر ہے کہ انگریز جو تھے وہ کافی زیادہ کیوریس ہوتے ہیں چیزوں کے بارے میں، اپنی اس کے تجارت کے بارے میں. اس طرح کر کے انہوں نے انڈین افیئر کے اندر بھی انٹرفیئر کرنا شروع کر دیا. اور بعد کے اندر ہم نے دیکھا کہ 1857 کی جب جنگ آزادی ہوئی تھی تو اس کے بعد تو بالکل پورا انڈیا انہی کے قبضے میں آ گیا. اب دوبارہ ان کو ایک بہت بڑا بوسٹ اس ٹائم ملا پورے یورپین کو جب 1869 کے اندر ایک کینال کھودی گئی تھی جو کہ میڈیٹرینین سی اور ریڈ سی کو آپس میں ملاتی تھی. اب میڈیٹرینین سی اور ریڈ سی کے درمیان ایک کنٹری ہے، اس کو کہتے ہیں ایجپٹ کا جو سینائی پیننسولا ہے وہاں پر ایک نہر کھودی گئی تھی تاکہ میڈیٹرینین اور ریڈ سی کو آپس میں ملایا جائے. اب اس کے ذریعے وہ کیا کریں گے، ان کا روٹ بھی شارٹ ہو جائے گا اور وہ سمندر کے ذریعے سیدھا انڈیا آ سکیں گے. اب کیسے آئیں گے، اگر فرض کریں ایک شپ ہے وہ آ رہی ہے انگلینڈ سے، اب انگلینڈ سے وہ آئے گی اور وہ سیدھا آئے گی پہلے اٹلانٹک اوشن میں، اٹلانٹک اوشن سے آ کر سیدھا آئے گی جی افریقہ اور مراکو کے درمیان، مراکو اور اسپین کے درمیان اسٹریٹ آف جبرالٹر میں، اس سے پھر سیدھا آئے گی میڈیٹرینین سی میں، اور میڈیٹرینین سی کے بعد وہ کیا کرے گی، وہ سیدھا ایسٹ کے اندر آئے گی اور وہ اس میں ریڈ سی میں آ جائے گی، یعنی سوئس کنال کے ذریعے، اور اس کے ذریعے وہ انڈین اوشن میں اور انڈین اوشن سے سیدھا انڈیا میں. یعنی اس طرح کر کے ان کا روٹ شارٹ ہو گیا اور ان کو کافی زیادہ وہ ہو گئی، یعنی اس کو فائنینشلی بھی اس کا پروفٹ ہوا، اور ویسے بھی جو چیزیں یہاں سے وہ لے کر جاتے تھے، فروٹس لے جاتے تھے یا جو ایسی چیزیں جو کہ خراب ہونے والی، اب تو وہ جلدی پہنچ جاتی تھی یورپ میں اور انگلینڈ میں پہنچ جاتی. اس طرح کر کے جو انگلینڈ کے لوگ تھے ان کو سوئس کنال نے بہت زیادہ فائدہ دیا. تو اسی سوئس کنال کی وجہ سے 1956 کے اندر جو ایجپٹ کے اس ٹائم کے پریزیڈنٹ تھے جمال عبد الناصر، جس کو گمال عبد الناصر بھی کہتے ہیں، انہوں نے جب اسی کنال کو نیشنلائز کیا، انہوں نے کہا کہ جب یہ ہماری کنٹری سے گزر رہی ہے
तो इसका हमें टैक्स अदा करना चाहिए, क्योंकि जो बरतानिया के लोग थे और फ्रांस के लोग थे और बाकी यूरोपियन थे वो टैक्स भी नहीं अदा करते। जाहिर है वो वही तरीकाकार है, वो माइट इज राइट वाली बात थी, उनके पास गन बोर्ड थी और वो बमबारी करना शुरू कर देते। तो 1956 के अंदर उनकी ये एक लड़ाई हुई जिसके अंदर इसराइल भी शामिल था और उसके बाद ये वो भी शामिल था, यानी इंग्लैंड भी था और फ्रांस भी था। सो उस टाइम पाकिस्तान के जो प्राइम मिनिस्टर थे वो थे हुसैन शहीद सोहरावर्दी साहब। हुसैन शहीद सोहरावर्दी ने इजिप्ट का जो मौक़िफ़ था, यानी नेशनलाइज करना सुएज कनाल को, उसको सपोर्ट किया था। सो पाकिस्तान ने हमेशा इजिप्ट को वो सपोर्ट किया है। ऑब्वियसली हम मॉरली सपोर्ट कर सकते हैं, फाइनेंशियली तो हमारे अपने ही मसाइल काफी ज्यादा हैं। इस रूट के जरिए फिर इंग्लैंड वालों को, इवन के बाकी यूरोपियन को बहुत ज्यादा फायदा हुआ। इवन के इनके दरमियान फिर जो यूरोप के दो बड़े कंट्रीज हैं, एक है बरतानिया और एक है फ्रांस, इनके दरमियान आपस के अंदर एक टसल भी थी और कॉन्फ्लिक्ट भी हुए, और वो अमेरिका के अंदर भी हुए थे, वो यूरोप के अंदर भी हुए थे और यहाँ इंडिया के अंदर भी हुए थे। यानी यूरोप के जो इंग्लैंड के लोग हैं वो जिस रियासत को कब्जा करना चाहते थे, यहाँ पर जो पेनिनसुलर स्टेट्स होती थी इंडिया के अंदर, तो जो उनके मुखालिफ थे फ्रांसीसी यानी फ्रेंच जो ट्रूप्स होते वो उस नवाब के साथ हो जाते। जिस तरह सिराजुद्दौला थे उनके साथ थे, जिस तरह हमारे मैसूर के जो रियासत थी यानी हैदर अली को भी सपोर्ट किया था, और उसके बाद ये कि जो टीपू सुल्तान साहब थे जिसका नाम ओरिजिनली क्या है फतेह अली खान, उनको भी उन्होंने सपोर्ट किया था। एक्चुअली उन यानी सिराजुद्दौला और टीपू सुल्तान उनके इंटरनल वो जो लोग थे जो उनके बागी हो गए थे। अगर बंगाल की बात करें, सिराजुद्दौला की बात करें तो वो मीर जाफर हुए थे, अगर टीपू सुल्तान की बात करें तो मीर सादिक हुए थे। सो ये जो हमारी पॉलिटिक्स के अंदर भी ये टर्म यूज की जाती है कि फलां बंदा जो है ये ट्रेचरस आदमी है, ये मीर जाफर है और मीर सादिक है, ये एक्चुअली सारे मेटाफर जो हैं ये हिस्ट्री से ड्राइव किए जाते हैं। इसी वजह से कहा जाता है कि हिस्ट्री को पढ़ना जरूरी है, उससे इंसान के अंदर इंटेलेक्ट और विजडम पैदा होती है ताकि आप आगे आने वाले जो चीजें हैं उसको बेहतर कर सकें। मैं इंशाल्लाह आपको ये बताता रहूंगा कि अभी जो पाकिस्तान की सूरत हाल है इसका हिस्ट्री के साथ कैसे कनेक्शन है। छोटी सी बात यह है कि जिस तरह 9 मई का वाकया हुआ यहाँ पर, इसकी हिस्ट्री के अंदर पहले भी इसी तरह का वाकया हो चुका है। वो कैसे हुआ? जिस तरह 1919 के अंदर जो नॉन कोऑपरेशन मूवमेंट चलाई थी मुसलमानों ने और गांधी साहब ने, यानी खिलाफत मूवमेंट और कांग्रेस की जो नॉन कोऑपरेशन मूवमेंट थी, जब वो इकट्ठे थी तो 1922 के अंदर उन्होंने एक गांव के अंदर वो एक थाने को आग लगा दी। वो गांव जो था उसका नाम था चोरा चोरी। उसको जब आग लगाई, जितनी अच्छी भली मूवमेंट चल रही थी वो बिल्कुल जीरो हो गई, क्योंकि अंग्रेज जो थे उन्होंने अपनी फिर वो जो पावर थी उसको अनलीश किया। तो फिर जो लोग थे जो इस मूवमेंट को चला रहे थे उनके ऊपर ऑनस्लॉट शुरू हो गया। इससे फिर वो जो पूरी की पूरी मूवमेंट थी वो सारी की सारी बिल्कुल कोलैप्स हो गई। सो इस तरह करके हमें हिस्ट्री से चीजें लर्न करनी चाहिए, हिस्ट्री को पढ़ना चाहिए ताकि हमें बातें समझ आए। तो इंशाल्लाह नेक्स्ट हम बात करेंगे हिस्ट्री के ऊपर, जो भी हमारे मेन टॉपिक्स होंगे उसके ऊपर बात करते रहेंगे। चैनल को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और शेयर भी कीजिए। थैंक यू वेरी मच।